छत्तीसगढ़ के जम्मो संगी संगवारी मन ला बसंत गुरुजी के राम राम, जय जोहार। संगी संगवारी हो, अब गांव के आदमी मनखे मन ना शहर के ओर दौड़त हे। कोनो अखमुंदा दौड़त हे, कोनो बिजनेस बर दौड़त हे, कोनो रहे बर जात हे, कोनो स्टेटस बर जात हे, कोनो कथे गांव म मोर गुजारा नहीं होथे तब जात हे, कोनो कमाए खाए ल जात हे, और जा करके शहर म एक सुंदर से मकान बना लेना चाहत हे। सुंदर से मकान बनाए बर भी सोचथे, यदि पैसा हे तो एक सुंदर से कॉलोनी में चल देते हो कहिके, और सुंदर से जगह, सुंदर से आदमी और सबके बीच में रह जाते हो कहिके। वो सोचथे, वो अपन मेहनत के गाढ़े कमाई के लेके कोनो जमीन के दलाल या कोनो जमीन वाले या कोनो कॉलोनाइजर लंग जाके वो मिलथे और वो अपन पैसा दे देथे। का से रूबरू होथे, तब वो माथा धर के बैठ जाथे, सोचथे, "ददा, कतका कतका आजकल आदमी निच्चट दोगला हो गे गा, अउ मनखे मन के भरोसा नहीं रखे गए।" हमार बिलासपुर जिला के हाफा म एफएम क्वीन नाम के एक कॉलोनी हे। कॉलोनी के जेन चेयरमैन हे मुर्तजा हुसैन, जब आज से 2 साल पहली हम ये कॉलोनी देखेन ना, बड़ गजब गा, अरे क्या बढ़िया रौनकता, झंडा लगे लगे, लाइट सजे सजे, आज सामने देखते तो लब लुभावन, कितना सुंदर, कितना सुंदर, वाह, अद्भुत। अब देखा, ये जेन वीडियो में दिखत हे ना, पौधा दिखे, साफ सुथरा दिखे, लाइटिंग साइटिंग दिखे। अरे मन तबे का करेच के, अरे बाप रे, बड़ा सुंदर कॉलोनी हे, है ना? अब आज देखे दे, कैसे दे घर बनाथे तो का होथे, ये सड़क के का दुर्दशा हे। अब देखा, आदमी मन कभू कभू ना, हमन अपन जान के संगठन बनाथन गा, और संगठन में बोलथन कि भाई ये आदमी बड़ा अच्छा हे गा, ये अभी वर्तमान में संगठन मजबूत। लेकिन हम जब देखेन ना, अब जब वो समय धोखा खा लगथे आदमी। अब देखे तो जेन ऑफिस में दू चार आदमी रहथे, 8-10 आदमी पड़े हुए, एक सोफा सब मिले हुए, एक ऐसी कॉलोनी के सब, अरे यहाँ बढ़िया से कतका का हम नहीं कर पा रहे, एसी, ठंडा ठंडा, और टेबल और दीवार, लाइट, और आदमी जब आवन तो स्वागत, आह, अद्भुत। एक सामने में चौकीदार रहेगा, ड्रेस पहने, अप टू डेट, सड़क सुंदर दिखे, दोनों कति एकदम। अब हमन 6 महीना हो गए, साल भर हो गए का देखत हन, काहे कुछ मांगे पूरा नहीं होथे, न कचरा के प्रबंधन होथे, न ठीक से पानी के प्रबंधन होथे, न ठीक से नाली के प्रबंधन होथे, न पर्यावरण के प्रबंधन होथे, न पार्क के प्रबंधन होथे, न लाइट के प्रबंधन होथे, न एक सुरक्षा व्यवस्था होथे, न अधूरा मकान पूरा होथे, माने कुछ कहीं नहीं होथे गा। आदमी बड़ा कंझटिया गे। तो मैं सोचे आखिर का बात हे कि जेन हम अपन प्रेसिडेंट बनाए, अध्यक्ष बनाए, तेकर मुंह में कहाँ से दही जम गए? अरे, तब अब देखाए दे, तब समझ में आइस कि ये जेन एसी दिखत हे आउटर में, ये तो कंपनी के सेकंड हैंड हो गए, तब ओकर लगा ले अध्यक्ष महोदय, अब जैसे भी करे हो है, है ना? ये तो टीन के देबाड़ा बना ले हे अपन बर, अलग से एक ठो घर के बर जमीन खरीदिस, लेकिन ओमा तो खेती करे लागिस, केला के खेती, मुर्गी के खेती, का का खेती। अबे जन संगे तो पपीता के खेती करे लागिस गा। अब पानी हमार पिए बर रहे के मत रहे, लेकिन इंकर में जरूर जाथे पानी। अब भैया, कंपनी के बिल्डर्स हा अध्यक्ष ला थोड़ा बहुत कुछ दे दीजिएगा, खुशी खुशी अध्यक्ष सोचथे, मैं बढ़िया राज करत हूँ, बचत तो कुछ हो जाए। ये तार ओर में देखा, बिजली बिल पटत नहीं सुने हो, काहे कि मीटर तार तो कट गए हे, तो हुकिंग कर करके अब लाइट का जलाथे और काम ला कराथे। मतलब अब बिजली चोरी भी मा पीछे नहीं है। और कुछ अब कह देबे तो बड़ा जस गा, कह देबे तो लड़ंका हो गए हन गा, कह देबे तो ऐसे हो गए गा। अब देखा, ये का दुर्दशा हो गए हे। ये देखे, एकर गड्ढा के हालत हे, ये देखा, टावर के हालत हे, पता नहीं कब बनही कि नहीं बनही, कैसने रही। ये मा सब लइका मन लंग के लइका मन आथे जाथे गा, खेलते खुलाते। एती देखा, ये पूरा के घर के बगल म कुढ़वाए माल, ऐसे लगत हे भारी बिल्डिंग के काम बनने वाला है। कतका महीना से इसने कुढ़वाए हे, जाम रास्ता पड़े तो पड़े। ये दिन थोड़ा बहुत एती के सफाई दिखत हे ना, अपन अपन घर के दुआर ये सब सफा कर लेथन। गांव में कभू गली नहीं बहारे बर निकले रहेन गा, अब इहाँ पूरा सड़क ला सफाई करत हा, सब बुता ला करे पड़थे। सब कतका बड़े बड़े नौकरी वाला हे मन, मैं तो कॉलोनी में सबसे कम, थोड़ा गरीब किस्म के आदमी हूँ, कम पढ़े लिखे आदमी हूँ, उनके ले कम जानत हूँ, उनके ले कम धन हे, बड़का बड़का आदमी गा। अब उनकरो लुगाई मन आके अपन अपन बहरी झाड़ी सकत का हे, अब गंदगी में तो कोनो नहीं सकेगा। अउ ट्यूबवेल के हालत बेहाल, पानी बिगड़ गे त हमन ला पैसा देवन गा, आधा आधा ऐसे कथे, अउ जबकि मेंटेनेंस के पैसा ले डकार के बैठे हे, घर के पूरा नहीं करे कुकरो। तो अइसनहा बिल्डर्स के चक्कर में कहूँ फंसे हुआ है बाबू, तो तुहू मन नवा कहीं कॉलोनी में कोई जमीन देखत होहा, या अवैध कॉलोनी में कहीं जमीन देखत होहा, या कोनो ऊपर भरोसा करत होहा, तो बड़ा ओकर जांच परख लेहा। हमार सही बेवकूफ मत बनिहा। अब हमार सही का कहूँ, मोरे सही बेवकूफ मत बनिहा। अब मैं तो ले दे के अपन घर का हासिल कर ले हूँ, पोजेशन में ले ले हूँ, अभी भी बचे रहिस ओकर काम ह, 2-3 लाख रुपया कामे नहीं करिस। तो संगी संगवारी हो, तुमन संगठन अगर कोई बनाथा तो देख लेहा कि तुम्हरे अध्यक्ष ऐसे तो नहीं है कि मुसलेड़ी सांप बरोबर दोनों कति मुंह दिखा देही और अपन स्वार्थ, अपन पूर्ति करे बर संगठन का कॉलोनी ला धकेल देही। अब बिल्डर्स मन का, अब हमार मकान मालिक मन गजब गा, अतका दिन तक के अधूरा परे पड़े हे, तभो ले जोर नहीं मारे, का करथे? अब जोर मारत होय त ठंडा पड़ जात होय, काहे मीठ लबरा के चक्कर में फंसे तो जाबेच करही ना। अब ये जितना भी अइसना होथे कॉलोनाइजर, बिल्डर्स, उनकर दलाल, उनकर कॉन्ट्रैक्टर, उनकर वर्कर, भारी गजब के मीठ लबरा होथे गा, भारी मीठ मीठ बोली, ऐसा मीठ मीठ थूके थूक में लड्डू बांध दे है, आपका स्वप्न दिखा दे है कि ऐसे लगी कि कले बिल्डिंग बन जाए का, परसों बन जाए का, ये दे बन जाए का, ये दे अभिच्चे बन जाएगा, ये दे काले काम में लगा देता हूँ गा, अरे ऐसे होएगा, अरे वो बनिहार मन ऐसे कर दीस गा, अरे वो मन ऐसे कर दीस गा, वो पेंटर मन ऐसे कर दीस गा, वो लाइट वाले का कराऊँ, माने ऐसे बात लग गए है कि आप लोग कुछ नहीं कह सकते। हाँ, मैं सोचे रहे हूँ ठेका दे के निश्चिंत रही हूँ, घर में सीधा जहाँ उद्घाटन कर ले हूँ कह के, लेकिन वो कल ज़्यादा तो मोका मेहनत पड़ गए। मैं अपन बलबूता में बनवाते तो ओतका मोका मेहनत नहीं पड़ती, जतका मोला आए जाए ल पड़ गए। तो संगी संगवारी होवा, एकर तो हालत अभी दुर्दशा में है, लेकिन ईश्वर से प्रार्थना करत हन कि यदि 20-25 घर वाला मन ले दे के यदि बनवा लें, तो हम एकर हालात ला हम बदल सकत हन। हमार बीच के जेन दू पेंदिया आदमी हे, तेला हमला तो वहाँ से बनाओ या दिन में आप बना कर करो कंप्लेन करके। ओकर औकात कभी इस तरह से उपद्रव मत करो रात में। और जेन आदमी एक तरफा हो जाए, आपका किसी का रहे, लेकिन मेरे घर का उसका ना हो। तो वो दिन इनका जतका गलती अरे आप क्यों नहीं देखूंगा? मैं कॉलोनी में उपद्रव करोगे, नहीं देखूंगा क्या? अरे आपका पोल से मतलब नहीं, मेरा उधर ट्रांसफार्मर खराब हो रहा है। बहुत शानदार बनाए के विचार अरे मैं अपना पोल में क्या दूंगा? ट्रांसफार्मर आप इधर कर रहे हो, यहाँ से लाइट जोरदार सपना देखी, लेकिन पैसा के लालच है आप यहीं से लाइट को फॉल्ट कर रहे हो ना। अरे भैया, आप यहीं से फॉल्ट कर रहे हो। फैल गए एती ओती, कई तरह से फैला रहिस, हाथ पैर सब ला, जानो जिनिस ला फैला डारिस। और चादर रही नहीं गई, अब चादर हो गए छोटे, और हाथ पैर जानो जिनिस फैल गए बहुत ज़्यादा, तो सब कोई अपन अपन ले छिटिया गे गा, तो अब अकेला बच गए। तभो ले अभी तक के वो हर अपन मीठ मीठ बात करेला, लबारी मारेला, और छोड़बे नहीं करे हे, और सोचथे आज पूरा कर दहा, वैसे में हो जाए, वैसे में कहत रथे गा। तो हम तो एकर से गुजरत हन संगी, लेकिन उम्मीद करत हन फिर एक दिन आहाय, बहुर के दिन आहाय, और एक कॉलोनी के बड़ सुग्घर दिन आहाय। वो दिन फिर देखिया कि कतका सुंदर मेन गेट बने हे, कतका सुंदर नाम लिखा हे, कतका सुंदर झरना झरत हे, कतका सुंदर पार्क बनत हे, कतका साफ सुथरा रास्ता हे, कतका एमा हरियाली आ गए हे। वो दिन के इंतजार हमन करत हन संगी। लेकिन जब अपन अपन संगी मन थोड़े ईमानदार हो जाव ना अपन काम के प्रति, हम जैसे का हे गा, मोरे कुकुर हे गा, है ना, कुकुर घर गईच, अउ ओमा एको मांस नहीं हे ना, सारा मांस कथे थोल के खा डरे हो घर मालिक ह। अब हड्डी ला फेंक दी, अब वो कुकुर तो हे गा, हड्डी मगन हे। अब वो सोचत हे कि ओहो, कोई बड़ कृपा हो गए। तो इसने कभी कभी बिल्डर्स मन ना हमार कॉलोनी के आदमी मन बर कभी कभी छोटा मोटा हड्डी ला फेंक देथे, काहे कि ये आदमी के मुंह बंद हो जाएगा, बहुत भों भों करत हे। तो फिर वो आदमी है ना बिक जागे, ओकर लंगा चाहे तो हड्डी में बिक के, पैसा में बिक के, कुछ में बिक के, अब तो कुछ तनिया के बोले नहीं सकत, काहे अब ओकरे में तो पले लागेगा। जैसे कुकुर कहाँ भूंकथे गा? मैं देखे एक आदमी ला, मोर कुकुर भूंकबे नहीं करिस, मैं समझ गया ये आदमी ला हड्डी खवात हो है। अरे मांस तो खवाते नहीं हो, हड्डी जरूर देत हो है। तो ऐसनो आदमी कभी नहीं रहे संगी, सबके संगठन में बात रथे, तो अपन ला देखे परखे पड़थे थोड़ा सा, है ना। तो ये तो हो गए हमार कॉलोनी के बात। तुमन कैसना कॉलोनी में था, अपनो बात ला शेयर करिहा, काहे के अब कौन कैसे करे, घर मालिक मन कतका कतका महंगा महंगा घर हे, लेकिन उन जागते नहीं हे गा। और दू चार झन जागे के कोशिश करथे, तनियाथे, तंता ले खड़ा होथे, बोला बना के देबेच कर कथे, तो एक हफ्ता तक काम चलथे, तब फिर ठंडा हो जाथे, फिर वैसे हो जाथे, गए तहाँ गए बात गनपत के हो जाथे। तो उम्मीद करत हन हमार ये जिन चेयरमैन हे, ये बिजली के न जाने मीटर कब के कटे हुए हे, लेकिन बिजली के उपयोग जरूर करत हे। पानी अभी चल जाथे तो पानी पिए ला मिल जाथे। ट्रांसफार्मर के दुर्गति हे, तब वो ले दे के ट्रांसफार्मर काम चलत रथे। और रातों रात का, हाँ, हमार प्रेसिडेंट महोदय ना, वहाँ पड़े रहिस हे कॉलोनी के सब टीम, बहुत कन टीम रहिस हे, चौकीदार लंग मिल के रातों रात अपन बेड़ा बना लिहिस, पूरा सब कति घेर लिहिस। रातों रात काम करथे वो। एक दिन रातों रात पूरा पेड़े ल काट दिहिस, एक दिन रातों रात पूरा कर लेथे, और कोनो दिन खम्भा में चढ़ के रातों रात अपन बिजली के तार ले एती ओती भी कर लेथे। मतलब ओकर मन रातों रात करे के भारी गुण हे। अब वही के दिनमान करतिस तो हमू कुछ समझतेन गा। अब काहे नहीं करे भाई, ओकर मजबूरी कुछ हो है। तो मैं तोला बोल दे भैया कि देखा ये सब गलत बात है, गलत बात है, क्योंकि बड़ नाराज है। और नाराज हो के का करेगा, सच बात ला बोले में वही थोड़ा का बात के डर है, सच तो सच है। तो ऐसना व्यक्ति मन आपो के कॉलोनी में हो है ना, आपो के मोहल्ला में कोई मुखिया बन गए हो है, जेकर बर ते लड़े जात है, ओकरे हड्डी ले कहूँ चाटत है, तो तय ओकर विरुद्ध में काम नहीं करे सकत। फिर वो तोर काबिल नहीं रहेगे, फिर वो तोरे घात करही, भीतर घात करही। कैसे भीतर घात करही? एक झन सियान है, ओकर घर में छोटकन जरूरत पड़ी टाइल्स के। अब वो केयर टेकर लंग मांग लिहिस गा कि मोके जरूरत है कि सब कंस्ट्रक्शन वाले लंग, तो ले जा करबे कहि दिहिस। अब ओह ले गे अपन घर में लगा लिहिस कुछ टाइल्स ला, दू चार ठो हो है, देखे ताके मैं नहीं हूँ। अब ओकर चोर घोषित कर दिहिस, ये चोरी करथे कि घोषित कर दिहिस। एक दिन मुर्गी चुरा गे, तब चौकीदार ले चोर घोषित हो गे। नहीं, अपन बड़का है तेकर नहीं कहत है ना, मैं का का करत हूँ अंधियार में कहिके, रातों रात बिन बताए। लेकिन कोई दूसर कोई कोई बहरी के कोई टार दिहिस, तो ऐसना जिन दोगला टाइप के आदमी रथे भाई, बिन पेंदिया के लोटा, उन बड़ घातक होथे। ऐसना ले जांचना, परखना, जानना भी जरूरत होथे। ऐसने बिल्डर्स मन के साथ भी रथे, बात करही मीठ मीठ, ये करही, वो करही, और ओकर बाद तहाँ के पीठ पीछे तहाँ जो करथे, नहीं करना है, का करबे, तेन कर ले, जा, कर ले कहिके। तो एकर लिए कुछ कानून बने, हम कानून के सहयोग हमका लेना चाहिए। काहे कि जब अति हो जाथे कोई चीज है ना, तो फिर ओकर अंत करने बर कोई न कोई आगे आए पड़थे। संगी, तो हमर कॉलोनी में तो अति हो गए हे, सुविधाहीन करत जाथे, बात के कोई ठिकाना नहीं गए हे, कोनो के जबान के कीमत नहीं रह गए हे। का तुहरो कॉलोनी में अइसने होथे? तो अपन अपन कॉलोनी में हम जतका कर सकत हन अपन हक के लिए, ओतका ला करे बर जरूर चाही। तो मैं तो अपन संगी मन ल गोठियात हूँ, पर का है, सब संगी के अपन अपन रथे गा। तो तुहू मन इसमें फंसे हो अगर कोनो कोनो संगी लंग गोठियात हो, लेकिन मोला पक्का भरोसा है कि मोर कॉलोनी बड़ खूबसूरत होने वाला है। काहे कि जब तक एकर वादा पूरा नहीं होय, तब तक मैं ओकर चैन से सुते नहीं देवंव, चैन से भागे नहीं देवंव, चैन से बैठे नहीं देवंव, और जहाँ भी जाए ओकर पीछा करिहंव, और जेन भी दोगला आदमी मोके मिलही, ओकर मैं पर्दाफाश भी करिहंव, ओकर उघारिहंव भी, ओकर सच्चाई कभी सामने लाहूँ, चाहे वो आदमी कतको पावरफुल होहय, चाहे वो आदमी कतको धनवान होहय, चाहे वो आदमी कतको अपन आप ला धार्मिक साबित करे, चाहे कतको अपन आप ला पूंजीपति साबित करे, लेकिन सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से और कभी महक आ नहीं सकता कागज के फूलों से। मित्रों, फिर मिलब, तब तक गुरुजी को विदा।